नमस्कार। कार्यक्रम च मेरे कन्नै जुड़ा करदे कैबिनेट दे मेरे सभनें सैह्योगियें, राज्यें दे मानजोग राज्यपाल, सब्भै सम्मानित मुक्खमंत्री, उपमुक्खमंत्री, राज्य सरकारें दे मंत्री, मौजूद शिक्षाविद, अध्यापक, सब्भै अभिभावक ते मेरे युवा साथियो, नमीं राश्ट्री शिक्षा नीति गी इक ब'रा पूरा होने पर सभनें देशवासियें ते खास करियै सभनें विद्यार्थियें गी मतियां मतियां शुभकामनां। पिछले इक ब'रे च देसै दे तुं'दे सभनें महानुभावें, शिक्षकें, प्रिंसिपलें, नीतिकारें राश्ट्री शिक्षा नीति गी जमीनी सतह पर अमल च आह्नने च बड़ी मेह्नत कीती ऐ। कोरोना दे इस समें च बी लक्खें नागरिकें थमां शिक्षकें, राज्यें, खुदमुख्तियार इदारें थमां सुझाऽ लेइयै, टास्क फोर्स बनाइयै नमीं शिक्षा नीति गी चरणबद्ध तरीके कन्नै लागू कीता जा करदा ऐ। पिछले इक ब'रे च राश्ट्री शिक्षा नीति गी आधार बनाइयै नेकां बड्डे फैसले लैते गे न। अज्ज इस्सै कड़ी च मिगी केईं सारी नमीं योजनाएं, नमीं पैह्लकदमियें, इं'दी शुरुआत करने दा सौभाग्य मिलेआ ऐ। साथियो, एह् म्हत्तवपूर्ण मौका ऐसे समें च आया ऐ जिसलै मुल्ख अजादी दे 75 ब'रें दा अमृत महोत्सव मना करदा ऐ। अज्जै थमां किश गै दिनें परैंत 15 अगस्त गी अस अजादी दे 75 ब'रें च दाखल बी होन जा करने आं। इक चाल्ली कन्नै नमीं राश्ट्री शिक्षा नीति दी अमलावरी अजादी दे अमृत महोत्सव दा प्रमुख हिस्सा बनी गेआ ऐ। इन्ने बड्डे महापर्व दे दरम्यान राश्ट्री शिक्षा नीति दे तैह्त अज्ज शुरू होई दी योजना नमें भारत दे निर्माण च बड़ी बड्डी भूमिका निभाङन। भारत दे जिस सनैह्रे भविक्ख दे संकल्प दे कन्नै अज्ज अस अजादी दा अमृत महोत्सव मना करने आं, उस भविक्ख आह्ली बक्खी असेंगी अज्जै दी नमीं पीढ़ी गै लेई जाग। भविक्ख च अस किन्ना अग्गें जागे, किन्नी उंचाई हासल करगे, एह् इस गल्लै उप्पर निर्भर करग जे अस अपने युवाएं गी मौजूदा समें च, यानी अज्ज कनेही शिक्षा देआ करने आं, कनेही दिशा देआ करने आं। इस करियै में मन्नना, भारत दी नमीं राश्ट्री शिक्षा नीति राश्ट्र निर्माण दे महाजग च बड्डे कारकें चा इक ऐ ते इस करियै मुल्ख ने इस शिक्षा नीति गी इन्ना आधुनिक बनाया ऐ, इन्ना भविक्ख लेई त्यार रक्खेआ ऐ। अज्ज इस कार्यक्रम च जुड़े दे मते सारे महानुभाव नमीं राश्ट्री शिक्षा नीति दी बरीकियें थमां वाकिफ न, पर एह् किन्ना बड्डा मिशन ऐ, इस एहसास गी असें बार-बार चेता करना गै ऐ। साथियो, मुल्ख भरै थमां साढ़े केईं युवा विद्यार्थी बी इस कार्यक्रम च साढ़े कन्नै न। जेकर इ'नें साथियें थमां अस उं'दी आसें तांगें दे बारे च, सुखने दे बारे च पुच्छचै तां तुस दिखगेओ जे हर इक युवा दे मनै च इक नमांपन ऐ, इक नमीं ऊर्जा ऐ। साढ़ा युवा बदलाव आस्तै पूरी चाल्ली त्यार ऐ। ओह् इंतजार नेईं करना चांह्दा। असें सभनें दिक्खेआ ऐ, कोरोना काल च कि'यां साढ़ी शिक्षा बवस्था दे सामनै इन्नी बड्डी चुनौती आई। विद्यार्थियें दी पढ़ाई दा, जीवन दा ढंग बदली गेआ, पर देसै दे विद्यार्थियें तेजिया कन्नै इस बदलाव गी अपनाई लैता ऐ। ऑनलाइन शिक्षा हून इक सैह्ज चलन बनदी जा करदी ऐ। शिक्षा मंत्रालय ने बी एह्दे आस्तै नेकां जतन कीते न। मंत्रालय ने दीक्षा प्लेटफार्म शुरू कीता, स्वयं पोर्टल पर पाठ्यक्रम शुरू कीते ते साढ़े विद्यार्थी पूरे जोश कन्नै इं'दा हिस्सा बनी गे। दीक्षा पोर्टल पर मिगी दस्सेआ गेआ जे पिछले इक ब'रे च 2300 करोड़ कोला मते हिट होना, एह् दसदा ऐ जे एह् किन्ना उपयोगी जतन रेहा ऐ। अज्ज बी एह्दे च हर रोज तकरीबन 5 करोड़ हिट होआ करदे न। साथियो, 21मीं सदी दा अज्जै दा युवा अपनी बवस्था, अपनी दुनिया आपूं अपने स्हाब कन्नै बनाना चांह्दा ऐ। इस करियै उसी एक्सपोजर चाहिदा ऐ। उसी पराने बंधनें, पिंजरें थमां मुक्ति चाहिदी। तुस दिक्खो, अज्ज लौह्के-लौह्के ग्राएं थमां, कस्बें थमां निकलने आह्ले युवा कनेह्-कनेह् कमाल करै करदे न। इ'नें दूर-दरेडे इलाकें ते आम परोआरें थमां औने आह्ले युवा अज्ज टोक्यो ओलंपिक्स च देसै दा झंडा बुलंद करै करदे न, भारत गी नमीं पंछान देआ करदे न। ऐसे गै करोड़ें युवा अज्ज बक्ख-बक्ख खेतरें च गैर मामूली कम्म करा करदे न, गैर मामूली लक्ष्यें दी नींह् रक्खै करदे न। कोई कला ते संस्कृति दे खेतर च, पुरातन ते आधुनिक दे मेल कन्नै नमीं विधाएं गी जन्म देआ करदा ऐ। कोई रोबोटिक्स दे खेतर च, कदें साई-फाई मन्नी जाने आह्ली कल्पनाएं गी हकीकत च बदलै करदा ऐ। कोई आर्टिफिशियल इंटेलिजेंस दे खेतर च मनुक्खी क्षमताएं गी नमीं उंचाई देआ करदा ऐ, तां कोई मशीन लर्निंग च नमें माइलस्टोन्स दी त्यारी करै करदा ऐ। यानी हर खेतर च भारत दे युवा अपना परचम लहराने आस्तै अग्गें बधै करदे न। इ'यै युवा भारत दे स्टार्टअप इकोसिस्टम च क्रांति आह्ना करदे न। इंडस्ट्री 4.0 च भारत दे नेतृत्व गी त्यार करा करदे न ते डिजिटल इंडिया गी नमीं गति देआ करदे न। तुस कल्पना करो, इस युवा पीढ़ी गी जिसलै इं'दे सुखनें दे मुजब वातावरण मिलग, तां इन्नी शक्ति किन्नी मती बधी जाग। ते इस करियै नमीं राश्ट्री शिक्षा नीति युवाएं गी एह् विश्वास दोआंदी ऐ जे मुल्ख हून पूरी चाल्ली कन्नै उं'दे कन्नै ऐ, उं'दे हौसलें दे कन्नै ऐ। जिस आर्टिफिशियल इंटेलिजेंस दे प्रोग्राम गी हुनै लांच कीता गेआ ऐ, ओह् बी साढ़े युवाएं गी भविक्ख दे मुजब बनाग। एआई मुजब चलने आह्ली बवस्था दे रस्ते खोह्लग। शिक्षा च एह् डिजिटल क्रांति पूरे मुल्ख च कन्नो-कन्नी आवै, ग्रां-शैह्र सब्भै बरोबर तरीके कन्नै डिजिटल लर्निंग कन्नै जुड़न, एह्दा बी खास ख्याल रक्खेआ गेआ ऐ। नेशनल डिजिटल एजुकेशन आर्किटेक्चर, यानी एनडीईआर, ते national education technology forum, NETF, इस दिशा च पूरे मुल्ख च डिजिटल ते टेक्नोलाजिकल फ्रेमवर्क उपलब्ध करोआने च अहम भूमिका निभाङन। युवा मन जिस दिशा च बी सोचना चाहे, खु'ल्ले गासै च जि'यां उड्डना चाहे, देसै दी नमीं शिक्षा बवस्था उसी नेह् गै मौके उपलब्ध करोआग। साथियो, पिछले इक ब'रे च तुसें बी एह् मसूस कीता होग जे राश्ट्री शिक्षा नीति गी कुसै बी चाल्ली दे दबाव थमां मुक्त रक्खेआ गेआ ऐ। जेह्ड़ा खु'ल्लापन पालिसी दे स्तर उप्पर ऐ, उ'ऐ खु'ल्लापन विद्यार्थियें गी मिलै करदे विकल्पें च बी ऐ। हून विद्यार्थी किन्ना पढ़न, किन्ने समें तगर पढ़न, एह् छड़ा बोर्ड ते यूनिवर्सिटियां तैऽ नेईं करङन। इस फैसले च विद्यार्थियें दी बी सहभागिता होग। मल्टीपल एंट्री एंड एग्जिट दी जेह्ड़ी बवस्था अज्ज शुरू होई ऐ, इसने स्टूडेंट्स गी इक गै क्लास ते इक गै कोर्स च जकड़े रौह्ने दी मजबूरी थमां मुक्त करी दित्ता ऐ। आधुनिक टैक्नोलाजी पर आधारित अकैडमिक बैंक ऑफ क्रेडिट इस सिस्टम थमां इस दिशा च विद्यार्थियें लेई क्रांतिकारी बदलाव आह्नने आह्ले न। हून हर युवा अपनी दिलचस्पी कन्नै, अपनी सुविधा कन्नै कदें बी इक स्ट्रीम गी चुनी सकदा ऐ, छोड़ी सकदा ऐ। हून कोई कोर्स सलैक्ट करदे बेल्लै एह् डर बी नेईं रौह्ग जे जेकर साढ़ा फैसला गलत होई गेआ तां केह् होग। इस्सै चाल्ली Structured Assessment for Analysing Learning Levels, यानी सफल दे राहें विद्यार्थियें दे आकलन दी बी वैज्ञानिक बवस्था शुरू होई ऐ। एह् बवस्था औने आह्ले समें च विद्यार्थियें गी मतेहान दे डर थमां बी मुक्ति दोआग। एह् डर जिसलै युवा मन थमां निकलोग, तां नमें-नमें हुनर लैने दी दलेरी ते नमें-नमें इनोवेशन दा नमां दौर शुरू होग। संभावनाएं दा बड़ा मता विस्तार होग। इस करियै में फ्ही आखगा जे अज्ज नमीं राश्ट्री शिक्षा नीति दे तैह्त जेह्ड़े एह् नमें कार्यक्रम शुरू होए न, उं'दे च भारत दी तकदीर बदलने दी समर्थ ऐ। साथियो, असें तुसें दशकें थमां एह् म्हौल दिक्खेआ ऐ, जिसलै समझेआ जंदा हा जे खरी पढ़ाई करने आस्तै विदेश गै जाना होग। पर खरी पढ़ाई आस्तै विदेशें थमां विद्यार्थी भारत औन, बेहतरीन इदारे भारत औन, एह् हून अस दिक्खन जा करने आं। एह् जानकारी बड़ी उत्साह बधाने आह्ली ऐ जे देसै दी 150 कोला मती यूनिवर्सिटीज च ऑफिस ऑफ इंटरनेशनल अफेयर्स स्थापत कीते जाई चुके न। भारत दे उच्च शिक्षा इदारे अंतर्राश्ट्री स्तर उप्पर शोध ते अकैडमिक च होर अग्गें बधन, एह्दे आस्तै अज्ज नमें दिशा निर्देश बी जारी कीते गे न। साथियो, अज्ज बनै करदी संभावनाएं गी साकार करने आस्तै साढ़े युवाएं गी दुनिया थमां इक कदम अग्गें होना पौग। इक कदम अग्गें दा सोचना गै होग। सेह्त होऐ, रक्षा होऐ, इंफ्रास्ट्रक्चर होऐ, टैक्नालोजी होऐ, देसै गी हर दिशा च समर्थ ते आत्मनिर्भर होना होग। आत्मनिर्भर भारत दा एह् रस्ता हुनर विकास ते टैक्नालोजी थमां होइयै जंदा ऐ, जिस पर एनईपी च विशेष ध्यान दित्ता गेआ ऐ। मिगी खुशी ऐ जे पिछले इक ब'रे च 1200 कोला मते उच्च शिक्षा इदारें च हुनर विकास कन्नै जुड़े दे सैकड़ें नमें कोर्सें गी मंजूरी दित्ती गेई ऐ। साथियो, शिक्षा दे विशे च पूजनी बापू महात्मा गांधी आखदे होंदे हे, "राश्ट्री शिक्षा गी सच्चे मायने च राश्ट्रीय होने आस्तै राश्ट्री परिस्थितियें गी दर्शाना चाहिदा।" बापू हुंदे इस्सै दूरदर्शी विचार गी पूरा करने आस्तै मुकामी भाशाएं च, मातृभाशा च शिक्षा दा विचार एनईपी च रक्खेआ गेआ ऐ। हून उच्च शिक्षा च मीडियम ऑफ इंस्ट्रक्शन दे एह्दे आस्तै मकामी भाशा बी इक विकल्प होग। मिगी खुशी ऐ जे अट्ठ राज्यें दे 14 इंजीनियरिंग कालेज पंज भारती भाशाएं, हिंदी, तमिल, तेलुगु, मराठी ते बंगला च इंजीनियरिंग दी पढ़ाई शुरू करन जा करदे न। इंजीनियरिंग दे कोर्स दा 11 भारती भाशाएं च अनुवाद आस्तै इक टूल बी विकसित कीता जाई चुके दा ऐ। इलाकाई भाशा च अपनी पढ़ाई शुरू करन जा करदे छात्र-छात्राएं गी में खास बधाई देना चाह्न्नां। एह्दा सभनें शा बड्डा लाह् देसै दे गरीब तबके गी, ग्राएं-कस्बें च रौह्ने आह्ले दरम्याने तबके दे विद्यार्थियें गी, दलित, पिछड़े ते आदिवासी भ्राएं-भैनें गी होग। इ'नें परोआरें थमां औने आह्ले बच्चें गी सभनें शा मता लैंग्वेज डिवाइड दा सामना करना पौंदा हा। सभनें शा मता नुकसान इ'नें परोआरें दे होनहार बच्चें गी ठुआना पौंदा हा। मातृभाशा च पढ़ाई कन्नै गरीब बच्चें दा आत्मविश्वास बधोग, उं'दी समर्थ ते प्रतिभा दे कन्नै न्यांऽ होग। साथियो, शुरुआती शिक्षा च बी मातृभाशा गी प्रोत्साहित करने दा कम्म शुरू होई चुके दा ऐ, जेह्ड़ा विद्या प्रवेश प्रोग्राम अज्ज लांच कीता गेआ, ओह्दी बी एह्दे च बड़ी बड्डी भूमिका ऐ। प्ले स्कूल दा जेह्ड़ा कंसैप्ट अजें तगर बड्डे शैह्रें तगर गै सीमित ऐ, विद्या प्रवेश दे जरिए ओह् हून दूर-दरेडे दे स्कूलें तगर जाग, ग्रां-ग्रां तगर जाग। एह् प्रोग्राम औने आह्ले समें च कुल संसारी प्रोग्राम दे तौर उप्पर लागू होग ते राज्य बी अपनी-अपनी जरूरत दे स्हाब कन्नै इसी लागू करङन। यानी देसै दे कुसै बी हिस्से च बच्चा अमीर दा होऐ जां गरीब दा होऐ, ओह्दी पढ़ाई खेढदे ते हसदे होई गै होग, असानी कन्नै होग। इस दिशा दा एह् जतन ऐ ते जिसलै शुरुआत मुस्कान दे कन्नै होग, तां अग्गें कामयाबी दा रस्ता बी असानी कन्नै गै पूरा होग। साथियो, अज्ज इक होर कम्म होआ ऐ, जेह्ड़ा मेरे दिलै दे बड़े करीब ऐ, बड़ा संवेदनशील ऐ। अज्ज देसै च 3 लक्ख शा मते ऐसे बच्चे न, जि'नेंगी शिक्षा आस्तै सांकेतिक भाशा दी लोड़ पौंदी ऐ। इसी समझदे होई भारती साइन लैंग्वेज गी पैह्ली बारी इक भाशा विशे, यानी इक सब्जैक्ट दा दर्जा प्रदान कीता गेआ ऐ। हून छात्र इसी इक भाशा दे तौर पर बी पढ़ी सकङन। एह्दे कन्नै भारती साइन लैंग्वेज गी बड़ा बढ़ावा मिलग। साढ़े दिव्यांग साथियें गी बड़ी मदाद मिलग। साथियो, तुस बी जानदे ओ जे कुसै बी विद्यार्थी दी पूरी पढ़ाई च, ओह्दे जीवन च बड्डी प्रेरणा ओह्दे अध्यापक होंदे न। साढ़े इत्थै ते आखेआ गेआ ऐ, "गुरौ न पृच्छते यत् ते तत्, न अन्यत्रापि लभ्यते।" यानी जेह्ड़ा गुरु थमां हासल नेईं होई सकदा, ओह् कुतै बी हासल नेईं होई सकदा। यानी ऐसा किश बी नेईं ऐ जेह्ड़ा इक खरा गुरु, खरा शिक्षक मिलने दे बाद दुर्लभ होऐ। इस करियै राश्ट्री शिक्षा नीति दे फार्मुलेशन थमां लेइयै इम्प्लीमेंटेशन तकर हर चरण उप्पर साढ़े शिक्षक सक्रिय रूप कन्नै इस अभियान दा हिस्सा न। अज्ज लांच होए दा निष्ठा 2.0, एह् प्रोग्राम बी इस दिशा च इक अहम भूमिका निभाग। इस प्रोग्राम दे जरिए देसै दे शिक्षकें गी आधुनिक जरूरतें दे स्हाब कन्नै ट्रेनिंग बी मिलग ते ओह् अपने सुझाऽ बी विभाग गी देई सकङन। मेरी तुसें सभनें शिक्षकें थमां, शिक्षाविदें थमां गुजारिश ऐ जे इ'नें प्रयासें च बधी चढ़ियै हिस्सा लैओ, मते कोला मता योगदान देओ। तुस सब्भै शिक्षा दे खेतर च इन्ना तजुर्बा रखदे ओ, व्यापक तजुर्बे दे धारक ओ। इस करियै जिसलै तुस जतन करगे, तां तुं'दे जतन राश्ट्र गी बड़ा अग्गें लेइयै जाङन। में मन्नना जे इस समें च अस जिस बी भूमिका च है आं, अस सौभाग्यशाली आं जे अस इन्ने बड्डे बदलावें दे गवाह बना करने आं, इ'नें बदलावें च सक्रिय भूमिका निभा करने आं। तुं'दे जीवन च एह् सनैह्री मौका आया ऐ जे तुस देसै दे भविक्ख दा निर्माण करगे, भविक्ख दी रूपरेखा अपने हत्थें कन्नै खिच्चगे। मिगी पूरा विश्वास ऐ, औने आह्ले समें च जि'यां-जि'यां नमीं राश्ट्री शिक्षा नीति दे बक्ख-बक्ख फीचर हकीकत च बदलङन, साढ़ा मुल्ख इक नमें युग दा साक्षात्कार करग। जि'यां-जि'यां अस अपनी युवा पीढ़ी गी इक आधुनिक ते राश्ट्री शिक्षा बवस्था कन्नै जोड़दे जागे, मुल्ख आजादी दे अमृत संकल्पें गी हासल करदा जाग। इ'नें शुभकामनाएं दे कन्नै में अपनी गल्ल खत्म करना। तुस सब्भै सेह्तमंद र'वो ते नमीं ऊर्जा दे कन्नै अग्गें बधदे र'वो। मता मता धन्नवाद।